କେମିତି ଏପୁଲ ସେପୁଲ ଓଡ଼ି ଓଡ଼ି ମଧୁ ସଂଗ୍ରହ କରୁଛି। ସତରେ ସତ୍ୟ କଣ ତମେ ବୁଢ଼ୀ ପାଣି ପିଇବା ବୁଢ଼ୀ ପାଣି ପିଇବା ସେଇଟା କେମିତି ଯେ ତମେ ଜାଣିଲ ସଚି ସେଟା ତମ ଜାଣିଲି କେମିତି ଯେ ତମେ କହୁନ ବୁଢ଼ୀ ବୁଢ଼ୀ କେମିତି ପାଣି ପିଅନ୍ତି ତମେ ଆଉ ତମ ମତେ ଏଠୁ କୁହ ବୁଢ଼ୀ ବୁଢ଼ୀ କେମିତି ପାଣି ପିଅନ୍ତି। ହଁ
অন্তর কাহিটি বিরাট কণ্ঠে অমৃত ঝরড়া পুষ্পিতা করছিলেন পারিজাত স্বপ্ন ক্ষেত্র যুগলরে মনে হইল চঞ্চলতা বিভোর করিতেছে সেনাপতি আপনার জন্য শিক্ষা কর্মচারী অপকর্ম করতে চান জীবনে ভালো করে দিলে ये बात तेरी की ये भोजा यही जंगल मध्य एते बड़ा सुवर्ण सुजोग এইটা তো হাত ছড়া করিবা কথা জমা নুহ রে মগুলা ये भोजा यही सुंदरी हस्त एते दिन पाऊ रहिब चाही ये भणजा एमिति सुजोगत मिलिब
ନାହିଁ रूप झर मुक्त झर रूप बाहु तेरे पुरा रूप झर मुक्त झर रूप बाहु तेरे पुरा अरे तुम पछपटरे कहीं अछ दीपा अरे तुम स्थान पछपटरे नुहे तुम स्थान हो प्रशस्त वक्षरे तमे गोटे बुध लोक एपरे हत्या करवा कथा जमारू नुह लज्जा लागू रहे तुमको बुध लोकटा हिट हो जाती चुप रहे बसी रुह अरे रूप श्री की तोहर कही रुहेश्वरी रूप त्रिपुर महिला रूप श्री किशोरी प्रतिपति तीक्ष्ण स्वर कटाक्ष सोहरी रक्तारुचित करिया बक्षे मोहरी राज चक्षु अटे काम स्वर जानालो दुसनालो रक्तालो उदर स्वर मुंडमेत्री बंदी कर अरे वो पछपटे कहीं अछ अरे आघपट को पड़ी आस स्वामी तमे
ଏଠିକି ଆସୁଛ କାହିଁକି ହ? ଆରେ ବସି ରୁହ ସେଇଠି। ହଁ, ମୁଁ ନ କହିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏଠିକି ଆସିବ ନାହିଁ। ନହେଲେ ମୁଁ କେମିତିକିଆ ଲୋକ ତମେ ତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛ। ହଁ ମାମା, ବସି ରୁହ। ଆରେ ବାଃ, ଆରେ କାହିଁ ଏମିତି କରୁଛୁ? ମୋ ପାଖକୁ ପଳେଇଆ। ଆରେ ସେନାପତି, ତମେ ସୀମା ଦେଇ ଯାଉଛ। ସୀମା ଭିତରେ ବ୍ୟବସ୍ଥା କର। ଆରେ ରୂପା, এই রঞ্জিত বলিয়ার সিংহকে কথায় সীমান্তহীন সরল রেখা পুরি আসিব কৌঠু। দেখুথিবি মোনা ଦେଖିପାରିବି আরে কথা যাଉଛି ততে ମୁଁ ଅଙ୍ଗନାୟିକା କରିବି ପଢେଇଆ। ତମକୁ କହିଥିଲି ନା ସେଇଠି ବସି ରୁହ। ମାମା, ସେଇ ନାଚ ଫାଚ ତମେ ସେଇଠି ବସି ରୁହ। ଆରେ ହଁ, কথা জানি পোছা যাଉଛି ତତେ ସତସତୀ କାମ ଅଙ୍ଗନାୟିକା କରିବି ପଢେଇଆ। যা ফেরি যা মতে আশা করনা যা ফেরি যা মতে আশা করনা। ମାମା, ମୋ ଦ୍ୱାରା ଅରଣ୍ୟ ରୋଦନ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଯଦି ତମ ଦ୍ୱାରା ହବ ତ ଚେଷ୍ଟା କରି ସେ ଦେଖ। ହୋ ମାମା, ये बात तेरी की ये फॉर्मूला नंबर 1 टिके अछि अप्लाई करी की देखिबा। यही थिरे फसिला तो फसिला नहेले ग्यारंटी रसिब। सरमाल खान डिजाइन रे कहि दी ना। आलो महाराज कुमारी रूपा ये ससुर हेबे तुमर बोपा हुआ नहीं जमा खप्पा। चुप रहा। ये बात तेरी की अरे किए कहिला मु बुढ़ा
ଆରେ ବୁଢା ହେଲେ ବି ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରସିକି ଆପଣଟା ଯାଇନି।